स्लीप एपनिया एगो अइसन स्थिति है जवना में नींद के दौरान आपके सांस बार बार रुक जाला, जवना के चलते आपके समग्र स्वास्थ्य पर नकारात्मक असर पड़ सकता। अगर एकर इलाज ना होखे त स्लीप एपनिया के नकारात्मक असर आपके दिल, दिमाग अवरी बाकी अंग पर भी पड़ सकता। बहुत लोग एकरा के मामूली समझ के अनदेखी कर देवेले, लेकिन सही समय पर एकर इलाज ना कईला पर शारीरिक अवरी मानसिक दोनों स्वास्थ्य के बहुत नुकसान पहुंच सकता। स्लीप एपनिया के लक्षण में दिन में ज्यादा नींद आवे, हर समय थकान महसूस होखे, एकाग्रता के कमी अवरी व्यवहार पर असर पड़े के लक्षण शामिल बा। लइकन में एकर खराब असर पढ़ाई आ याददाश्त पर भी पड़ सकेला, जवना से ओह लोग के शैक्षणिक प्रदर्शन में गिरावट आ सकेला। सिर्फ मानसिक स्वास्थ्य ही ना, स्लीप एपनिया आपके शरीर पर भी असर करेला। बार बार सांस रुकला से शरीर में ऑक्सीजन के कमी हो जाला, जवना से अंग अवरी खून के नली के नुकसान हो सकता। एकरा चलते दिल अवरी मेहनत करेला, जवना के चलते हृदय संबंधी बीमारी अवरी हो सकता। अगर स्लीप एपनिया के ठीक से इलाज ना होखे तो भविष्य में कई गो स्वास्थ्य समस्या हो सकेला, जैसे कि दिल के बीमारी, दिल के दौरा, स्ट्रोक, हाई ब्लड प्रेशर जैसन समस्या हो सकता। श्वसन संबंधी मुद्दा, दमा अवरी COPD के खतरा बढ़ सकता। मेटाबॉलिक डिसऑर्डर, स्लीप एपनिया के चलते मोटापा, टाइप 2 डायबिटीज अवरी मेटाबॉलिक सिंड्रोम के खतरा भी बढ़ जाला। किडनी के बीमारी, बिना इलाज के स्लीप एपनिया के चलते भी पुरान किडनी के समस्या हो सकता। कैंसर, अग्नाशय, गुर्दा अवरी त्वचा के कैंसर के खतरा बढ़ सकता। अगर रौरा जान पहचान के केहू के स्लीप एपनिया के लक्षण लौकत बात तुरते डॉक्टर से संपर्क करें। जल्दी निदान आ इलाज से यह गंभीर स्वास्थ्य समस्या सबसे बचाव हो सकेला।